नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम में घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री अपनी जो कहानी है, वा एक कहानी है राजा। जो राजा होता, राजा रे दरबार रे मायने एक मुर्गो जो पाळ्योड़ो हो, और वो शानदार मुर्गो, राजा उनी देख रेख खुद अपने हाथों करता। और राजा रे विचार हो, इण मुर्गे ने कदी काम में लेवां, अपने कदी मेहमान आई, और उण दिन इण मुर्गे ने काम में लेवां। अब उण मुर्गे री देख रेख में राजा आपरो समय, आपरो दिन आधो बिता देता। ऐसे करते करते कई दिन वर्तमान बीता। 6 महीना, 12 महीना होया, उणने बाद रे मो कहीं एक समय राजा कोई बारे रवाने होया। कहो मैं 10-12 दिन, 15 दिन रे टूर में बारे जाऊं और बाईसेणा हूँ कोई राजा हूँ मिलन पसे पासो आऊं। अब राजा आ बात करी, मंत्री भी राजी होया, भाई राजा कदे बारे जावे ही नहीं, हमके टूर माथे जावे, आपने भळान जावे, इण राज री, पाट री सब देख रेख थे राखजो। तो राजा ने कहो, राजा आप जाओ, आराम जाओ, कोई बात नहीं, और मैं अठे ध्यान राख ल्यां। अब राजा तो रवाने हो गया बाहर जावणे वास्ते, और उण कूकड़े री, उण मुर्गे री देख रेख वे खुद मंत्री, संतरी, आली बालदी, कामदार हा राजा रा, वे करता। तो राजा रे दरबार रे में एक मंत्री हा, उण मंत्री रे कहूँ एक स्त्री ही, वा गर्भवती ही। और वा स्त्री एक दिन उण राज दरबार रे में आई और राज दरबार में वा स्त्री आई, उण स्त्री री नजर उण मुर्गे रे माथे पड़ गई। स्त्री री नजर मुर्गे माथे पड़ी और स्त्री मन रे में विचार कियो, ओ मुर्गो अगर आपे खा जाओ नी तो जीव रे में नशो हो जावे। यो मन रे में भाव पैदा हुयो। लेकिन वो राजा रो हो, कोई संभव तो है नहीं, राजा परमिशन दिए बगैर उण मुर्गे रे हाथ भी नहीं लगा सके। राजा खुद उण मुर्गे री सेवा करता तो मंत्री संतरी काम में कीकर ले सके। अब देखो, यूं करते करते वा जो मंत्री री स्त्री ही, उण स्त्री रे मो विचार कियो कि कई भी हालत हूँ आपने ओ मुर्गो मिलनो चाहिए। आपरे पति ने कहो, राजा रे दरबार में जको मुर्गो है, वो मुर्गो मने मिलनो चाहिए। अगर मने नी मिल्यो तो मैं आप है जको साव जो चीज नी वे घर रे में। तो उण मंत्री कहो, मैं कोशिश करूं, लेकिन राजा अगर पकड़ लिया, ठा पड़ गयो राजा ने, तो केड़ी हुई? तो उण स्त्री कहो, मैं खुद लेन आऊं री, थे थोरे में अलग रेजो और मैं खुद जा अने उण मुर्गे ने लेन आ, खुद रोंदन जीम लेऊं। अब वा कहीं है कि अठीनू मंत्री तो उण दरबार रे मांई हो और वा स्त्री खुद गई। दिन री वदवानी टाइम ही, थोड़ो थोड़ो अंधारो वे हो और उण स्त्री उण मुर्गे ने हाथ घाल्यो और लेन घरे आई गई। जिण टाइम मुर्गे ने लेन घरे आई और घरे ला मुर्गे ने काट, पोंखड़ा तोड़ और वा मंत्री री पत्नी मुर्गे ने रोंदन जीम गी। अब देखो, कई दिन वर्तमान बीता, 10-15 दिन हुआ, राजा पासा आया। आप तो ही कहे, मारो मुर्गो कठे? अब वे कहे, मुर्गो तो मने ठा ई कोनी, मंत्री ने तो ठा हो, लेकिन मंत्री हाथों काम कियो कोनी, जणो मंत्री ना दे सके हो कि भी मने ध्यान नहीं। अब राजा कई किनो के गांव रे मो ढिंढोरो पिटवा दियो। गांव रे मो सबने समाचार कियो और कहो, जको भी मारे मुर्गे रो पतो लगावे और मने खबर दे, उणने मैं मुंडे रे मांग्यो राजकोष इनाम दे दूं। अब इयों किने ठा नी पड़े कि राजा रो मुर्गो खादो कण। एक दूती वा उठे आई और राजा ने कह्यो, राजन, मैं आपरे मुर्गे रो पतो लगा और मैं आपने कह देऊं, लेकिन मने मुंडे रो मांग्यो इनाम देणो पड़े। राजा कह्यो, मैं जरूर देऊं। तो अब वा दूती निकली, गांव रे मों फिरे, भाई गर्भवती स्त्री है तो वा मुर्गो राजा रो मांग सके, बाकी तो कुण मांगे? उण अनुमान लगायो और फिरती फिरती पूछ्यो, भाई लुगायां रे बात के पेट रे मायने खटे कोनी, कोई भी बात वे तो धके कह दिया करे। वा दूती पिणघट माथे गी, लुगायां बात करे आपस रे मों के फलाण जी रे घरों, मंत्री जी घरों है, उणने जको मुर्गा घणा भावे के। दूती आ बात हुण ली और सीधी उणने हीज घरे गी। उणने जान कह्यो, मैं थारी माँ री बहन हूँ और थू नैनी ही जणो मने तो परणा दी, आपे मिली कोनी आपस में, मैं बहुत दूर हूँ आई हूँ, कई दिन थारे उठे रहूँ। तो वा देखे म्हारे मासी आई है तो म्हारे अठे कई दिन रही, सो रहती के। अबे वा रह परी न उठे उणरा पूरा भेद ले लिया कि थने ज्यादा कऊं खावणा पसंद है, तू कऊं खावणो चावे, मने ठा है थने मुर्गा पसंद है। इयों बात करता करता एक दिन उण दूती बात करी, राजा रे अच्छो मुर्गो है, वो लायो वे नी, तो भूख भाग जावे। तो उण मौसी जाण उण कह दियो कि राजा रो मुर्गो तो मैं लेन आई थी और वो मुर्गो मैं खा लियो। बाळप में बात बता दी और दूती रे तो ओ ई काम करणो, भेद लेणो, बाकी तो कईं करणो हो कोनी। दूती रे तो इण बात रो पतो लगाणो और राजा रे कानूं मुंडे रो मांग्यो इनाम पाणो। दूती सीधी दौड़ती दौड़ती आई राजा कने, कह्यो, राजा, मैं थारे मुर्गे रो पतो लगा दियो। दूती ने कहे, दूती, थे म्हारे मुर्गे रो पतो लगायो कीकर? मने समझ में नी आवे, थे पतो किण हिसाब हूँ और कीकर लगायो? कह्यो, मैं पतो लगा दियो। अरे तो लगायो तो मने कह तो खरी कीकर लगायो। और गांव पूरो हुणनो सहीजे कि भाई वाकई में मुर्गो उण खादो, और बा खुद हाँ करणो सहीजे धकलो कि बिल्कुल हाँ करी। कह्यो, राजन, आप यूं करो, आमणे गांव बारे एक मंदिर है महादेव जी रो, और उण महादेव जी रे मंदिर में जान आप होमवार रे दिन सुबह वेगा जान छुप जाजो, और मैं उण स्त्री ने पोंतरान उण मंदिर में लाऊं और उणने मुंडे हूँ कहवाड़ देऊं कि मैं राजा रो मुर्गो खादो, और आ बात कह देणो पछे थे म्हारे मुंडे रो मांग्यो मने इनाम दे दीजो। राजा कहे, हाँ, मने मंजूर है। अठीने तो सोमवार रो दिन आयो, राजा तो तैयार है हीज उण मंदिर में छुपन बैठने वास्ते। और वा दूती उठे गी, मैं थारे मासी हूँ, पासी भोळावे बातों कर ढूकी। और कह्यो, देख, थारे पेट में संतान है और थे जीव हत्या करी है, थे मुर्गा खादा है, तो थारी संतान सही रूप हूँ जन्म नी ले। इण वास्ते थने भगवान कनूं क्षमा मांगणी पड़ी। महादेव रे मंदिर में जा और महादेव जी ने कह दीजे कि डोकरा, मैं राजा रो मुर्गो खादो, मैं वो मुर्गो खादो, वा चीज खादी, अण चीज रो पूरो महादेव जी ने कह दीजे, तो थारे संतान, होने वाली संतान बहुत ही अच्छी तरह जन्म लेई। माई रो कहणो मान लियो भाई, कोनी अपनी संतान सही रूप में जन्म नी ले तो आपे जान महादेव जी रे आगे प्रार्थना कर दो। अब वा दूती हाथे राजा उण मंदिर में छुप्योड़ा और वा जो मंत्री री स्त्री, उणरो पति मंत्री हो तो स्त्री मोळी क्यों, बहुत होशियारी, बहुत होशियारी। और दूती रे इयों धके धके बेई ने हाली हूँ, साली हूँ ने ठा पड़ गयो, है तो कोई धोखो। आ मासी नी है, हो तो कोई दूजो ही धोखो है। वा लारे लारे गई मंदिर में जान, दूती कह ले मैं हाथ जोड़ महादेव जी ने हैंग कह देती हूँ। उण हाथ जोड़िया, हाथ जोड़ राजा में हुणे। वा के, हे डोकरा, हे महादेव, शिव शंकर, पशुपति, हे भोलेनाथ, मैं संसार में कई जीव हत्याओं करी और म्हारो वो बच्चो सही रूप में जन्म लेणो चाहिए। और मैं कई मुर्गा खादा, पण एक दिन म्हारे मन में आई कि राजा रे अच्छो मुर्गो है और अण मुर्गे ने मैं खा लूं। और मुर्गो खावण रो म्हारो मन होयो, लेकिन जेड़े म्हारी आंख खुल गई, क्योंकि वो म्हारो सपनो हो। इतनी बात कर बा रवाने हुई। उण समय में दूती रे पगों रे नीचूं जमीन खिसकी। दूती ने देखियो, आ हमें कही कि मैं राजा रो मुर्गो खादो ने राजा मने मुंडे रे मांगे इनाम देई, लेकिन उण कह्यो, मैं मुर्गा घणा ही खादा, म्हारे राजा रो मुर्गो खावण ने मन में आई, लेकिन उणने बाद म्हारी आंख खुल गई, म्हारे सपने री बात है। वा यूं कहन गई परी और राजा उण दूती ने कह्यो, मने थे पोंतरा दियो, थू कहती ने उण कनूं कहवा देऊं। दूती मन में विचार देखे रे, आ बात कीकर हो सके? वा तो केवण ने आई ने लास्ट में पॉइंट खेल दियो। वाकई में है तो मंत्री री औरत, लेकिन बहुत बुद्धिमान है। एक इशारो इशारो में ही बात बात रे में मने फंसा दी। राजा उणो खिलवाड़ देख और दूती ने सजा दीनी कि थू मारे हाथे धोखो करियो और इण वास्ते मैं थने सजा दूं। और दूती ने उणे कारावास दियो और राजा मन रे मो विचार कियो कि वो गांव रे मो ढिंढोरो पिटवायो, जके मारो मुर्गो खादो वो स्वयं मने के और उणे मैं माफ कर देऊं, हम मुंडे रे मांगो इनाम देऊं। वा मंत्री री स्त्री आपरे पति मंत्री ने लेन दरबार रे मो पेश हुई, आपरो मुर्गो मैं ज खादो। तो थे खादो तो थे आ चीज मंदिर रे मो कह्यो कोनी, क्योंकि मारे हाथे धोखो हो जणो नी। उण समय अगर कह्यो वे तो आपने मार देता। आज हमें वसनों में, आज मने आप मारो नी और हम इनाम देवो। उण दिन इनाम दूती ने देता और मने मार देता। आज दूती सजा भुगते और मैं इनाम री पात्र हूँ। इण वास्ते मैं उण दिन नी कह्यो और मुर्गो मैं आपरो खा लियो। और राजा धन्यवाद दिया, वाकई में ही थारी बुद्धि ने नमस्कार है। और थे बात करी, मारे भी तो एक बार पांव नीसू जमी खिसक गई, इण वास्ते थने मुंडे रे मांग्यो मैं राजकोष हूँ इनाम दूं। और उण मंत्री री औरत ने मुंडे रे मांग्यो इनाम दियो और मंत्री ने कह्यो, धन्यवाद है, और ऐसी स्त्री रे हाथे थे ब्याव कियो और थने इण वास्ते बहुत ही बढ़िया अच्छो पद दूं। तो राजा उण मंत्री ने एक मुख्यमंत्री रो पद दे दियो और राजा आपरे दरबार में बड़े आनंद रे हाथे रहे और आपरो राजपाट करे। उम्मीद है आप सबने ओ वीडियो पसंद आयो वेला। अगर आप बात पसंद आई वे, वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर देजो और शेयर कर देजो। चैनल माथे आप पहली बार पधारे हो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, नोटिफिकेशन बेल दबा दीजो, आप लेटेस्ट वीडियो सबों पहला देख सको। दोस्तों, शाम रा 8 बजते ही आपरे सामने रोज हाजिर वे जाऊं, तो इंतजार करो काल शाम रो 8 बजे रो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।